चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे। छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे। राम हमर भांजा कौशल्या हमर दीदी राम जैसे बेटा पाइस छत्तीसगढ़ के बेटी। राम हमर भांजा कौशल्या हमर दीदी राम जैसे बेटा पाइस छत्तीसगढ़ के बेटी। छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे। माता कौशल्या के मई के कतक सुंदर रायपुर ले दूरिया है 27 किलोमीटर। माता कौशल्या के मई के कतक सुंदर रायपुर ले दूरिया है 27 किलोमीटर। छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे। तरिया माँ विराजे है हमर दीदी कौशल्या चलो दरस करिया वो सब दाई दीदी भैया। तरिया माँ विराजे है हमर दीदी कौशल्या चलो दरस करिया वो सब दाई दीदी भैया। छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे कौशल्या के मई के राम के मामा गावे। छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ छत्तीसगढ़ के रायपुर जिला माँ चंद खुरी गावे कौशल्या के मई के राम के मामा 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 गावे।